ਸਾਵਣ ਮਹੀਨੇ ਦੇ ਚੱਲਦਿਆਂ ਅੰਮ੍ਰਿਤਸਰ ਦੇ ਸ਼ਿਵਾਲਾ ਬਾਗ ਪਾਈਆਂ ਵਿਖੇ ਪਿਛਲੇ ਲਗਭਗ 1 ਮਹੀਨੇ ਤੋਂ ਜਿੱਥੇ ਹਰ ਰੋਜ਼ ਸ਼ਿਵਾਲਾ ਬਾਗ ਪਾਈਆਂ ਟਰਸਟ ਵੱਲੋਂ ਸਵੇਰੇ ਰੂद्राभिषेक ਅਤੇ ਪੰਚam੍ਰਿਤ ਸ্নান ਕਰਵਾਏ ਗਏ ਅਤੇ ਹਰ ਸੋਮਵਾਰ ਨੂੰ ਭਗਵਾਨ ਸ਼ੰਕਰ ਜੀ ਦੇ ਵੱਖ-ਵੱਖ ਰੂਪਾਂ ਵਿੱਚ ਸੁੰਦਰ ਸ਼ਿੰਗਾਰ ਕੀਤੇ ਗਏ ਉੱਥੇ ਹੀ ਚੌਥੇ ਸੋਮਵਾਰ ਨੂੰ ਵੀ ਬਾਬਾ ਪੁਲਿਨਾਥ ਜੀ ਦੇ ਸ਼ਿਵਲਿੰਗ ਅਤੇ ਸ਼ਿਵ ਪਰਿਵਾਰ ਦੇ ਸੁੰਦਰ ਸ਼ਿੰਗਾਰ ਕੀਤੇ ਗਏ ਅਤੇ ਸ਼ਿਵਾਲਾ ਮੰਦਰ ਨੂੰ ਸੁੰਦਰ ਅਤੇ ਸ਼ਿਵਾਲਾ ਮੰਦਰ ਨੂੰ ਸੁੰਦਰ ਫੁੱਲਾਂ ਨਾਲ ਸਜਾਇਆ ਗਿਆ ਇਸ ਮੌਕੇ ਭਗਤ ਜਨਾ ਵੱਲੋਂ ਪਰਿਵਾਰਾਂ ਸਮੇਤ ਪੋਲੇ ਬਾਬਾ ਜੀ ਦੇ ਦਰਸ਼ਨ ਕਰ ਸਰਬੱਤ ਦੇ ਭਲੇ ਦੀ ਅਰਦਾਸ ਕੀਤੀ ਗਈ। ਇਸ ਮੌਕੇ ਪ੍ਰਸਿੱਧ ਭਜਨ ਗਾਇਕ ਰਾਜਨ ਮਿਨੀ ਚੰਚਲ ਵੱਲੋਂ ਮਹਾਮਾਇਤੇ ਬਾਬਾ ਪੋਲੇ ਨਾਥ ਜੀ ਦਾ ਗੁਣਗਾਨ ਕੀਤਾ ਗਿਆ। ਇਸ ਦੌਰਾਨ ਸ਼ਿਵਾਲਾ ਬਾਗ ਭਾਈਆ ٹرسٹ ਦੇ ਜਨਰਲ ਸਕੱਤਰ ਸੰਜੀਤ अरोड़ा, ਮਹੰਤ ਬ੍ਰਿਜਮੋਨ ਸ਼ਰਮਾ, ਸ਼ਿਵਾਲਾ ਬਾਗ ਭਾਈਆ ਦੇ ਪੀਆਰਓ ਵਿਜੇ ਰੋਲੀ, ਸੁਨੀਲ ਸ਼ਰਮਾ, ਆਸ਼ੂ ਸ਼ਰਮਾ, ਪੰਡਿਤ ਕਨਈਆ ਸ਼ਾਸਤਰੀ ਸਣੇ ਵੱਡੀ ਗਿਣਤੀ ਵਿੱਚ ਸੰਗਤ ਨੇ ਮੰਦਿਰ ਵਿੱਚ ਹਾਜ਼ਰੀ ਭਰੀ। हरे हर भोले शिवा गंगा दया शिव गंगा दया हर शिव भोले नमा शिवाद न सा अथारूल जाना जी अथारु जाना ची అ <Tab>,

याद किए सावन का महीना है होली नाम के नाम पर, ना पर। बम बोला बम बोला सारी किया बात भोले बाबा का मेरे बाबा को तोखन देखते दोनों हाथ लगा के बम बोला बम बोला बम बोला बम बोला hari re lekar vade mari kulkar vade mari nib ka naam ho va naam ho शिवाला बागभिया से मैं पंडित कन्हैयालाल शास्त्री शिवाला में बहुत ही भगवान भोलेनाथ की अत्यंत कृपा विराजमान रहती है श्रावण मास में सभी भक्तों ने शिव भक्तों ने जब भगवान शंकर ने जहर का कालकूट नामक विष ग्रहण कर लिया था तो उसकी शांति के लिए सभी शिव भक्तों ने मिलकर के भगवान का भगवान को गंगा जल अर्पित किया कावड़ियों ने जल चढ़ाया आज शिवालय में कावड़ियों ने आकर के सुबह जल चढ़ाया और शाम को श्रृंगार रात को मतलब पूरे समय शिवला बाग भाइयों में भगवान भोलेनाथ की कृपा बरस रही है सारे दिन खीर पूड़े आदि का लंगर जो भी इन श्रावण मास में एक बार भी भगवान भोलेनाथ का स्मरण करता है और शिवाला बाग भाइया में हाजिरी करता है तो महादेव उसकी सभी प्रकार की मनोकामना को पूर्ण करते हैं शिवाला ट्रस्ट की ओर से सभी को सावन के चौथे सोमवार की बहुत बहुत बधाई सोलह जुलाई से लेकर यहाँ पर रोज सुबह साढ़े आठ छः बजे से लेकर साढ़े नौ बजे तक भोले शंकर की पूजा की जाती है सब भक्तों द्वारा दूध मिला मिश्रित लेके पांच अमृत का अपना चला अपना बना के चलामत और उसका अभिषेक किया जाता है भोले शंकर का ये भाइयों का शिवाला है ये भाइयों का शिवाला क्यों मशहूर है क्योंकि ये कहा जाता है कि यहाँ पर दो बिछड़े हुए भाइयों का यहाँ पर मिलन हुआ था और ये मानना है कि जो भी भक्त यहाँ पर आता है वो यहाँ से आशीर्वाद लेके ही जाता है और कुछ ना कुछ जरूर पा के जाता है यहाँ पर आज सोमवार चौथा सोमवार आज जगराता किया गया है यहाँ पर मिनी चंचल द्वारा भजनों का इंतजाम किया गया है ये रात को सब दस ग्यारह बजे तक चलेगा ग्यारह बजे तक चलेगा और अंदर भोले शंकर का भव्य श्रृंगार किया हुआ यहाँ पर लाइनें लगी हुई हैं भोले शंकर के दर्शन करने की हम सबको अनुवेदन करते हैं कि यहाँ पर आकर जरूर दर्शन करें और आशीर्वाद भोले शंकर का प्राप्त करें जय भोले शंकर की